नमस्ते। हम रंभा सिंह भोजपुरी संगनी चैनल में आप सबके हार्दिक स्वागत बा। आज हम राम जन्म भजन लेके आइल बानी और संगनी चैनल से, भोजपुरी संगनी चैनल से आप लोग जुड़ी और एकर एंजॉय करी, एकर आनंद उठाई और अच्छा लगी तो अपने दोस्तन में शेयर जरूर करी। दशरथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। दशरथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। बाजेला भजनवा हो, बाजेला भजनवा, बाजेला भजनवा हो, बाजेला भजनवा। दशरथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। बाजेला भजनवा हो, बाजेला भजनवा, बाजेला भजनवा हो, बाजेला भजनवा। झुरु झुरु बहेला पवनवा की अवध में बाजेला भजनवा। झुरु झुरु बहेला पवनवा की अवध में बाजेला भजनवा। दशरथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। नवहि तिथियो चैत महिनवा, नवहि तिथियो चैत महिनवा। चैत महिनवा हो, चैत महिनवा, चैत महिनवा, चैत महिनवा। बड़ा तेज होला जे धूपवा की अवध में बाजेला भजनवा। बड़ा तेज होला जे धूपवा की अवध में बाजेला भजनवा। दशरथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। दशरथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। राजा दशरथ घर लालन भइले, राजा दशरथ घर लालन भइले। लालन भइले हो, लालन भइले, लालन भइले हो, लालन भइले। एक नार चार चार ललनावा की अवध में बाजेला भजनवा। एक नार चार चार ललनावा की अवध में बाजेला भजनवा। रथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। दशरथ के भइले ललनावा की अवध में बाजेला भजनवा। राम ही लक्ष्मण भरत शत्रुघ्न, राम ही लक्ष्मण भरत शत्रुघ्न, भरत शत्रुघ्न, भरत शत्रुघ्न, भरत शत्रुघ्न, भरत शत्रुघ्न। गुरुजी करेले नाम करनवा
राम भजन आप सबके कैसन लागल? नीक लागल तो आप लोग अपने दोस्तन में शेयर जरूर करब। धन्यवाद।